जय जगन्नाथ नमस्कार। चलतु देखा आज रेसिपी। आज मुझे देखेमी टेस्टी भेज मैगी मंचूरियन रेसिपी। ताहले चलतु देखा आज रेसिपी। कड़े आमर गरम हो जाइए। कड़े गोटे चामच तेल देबा एवं तेल को टिके चलाई दबा। यापर पनीर गाजर पत्रकोबी कैप्सिकम पकाई अल्प समय पाई भाजवा आउ अल्प लुण दे परिबा को अल्प किछि समय पाई भाजी गोटे ग्लास पानी देबा। पनीर एवं परिबा को मु छोट छोट करी काटी देछि। पानी फुटिला परे मैगी मसला पकेबा आउ 2 पैकेट मैगी पकाई मैगी सिझा पाई किछि समय पाई छाड़ी दबा। मैगी आमर अधा सिझी गलाने आउ किछि समय पाई चलाइबा एवं मैगी रो पूरा पूरी पानी सुखिला पर्यंत मैगी को भाजीबा। देखंतु मैगी एमिति हो गले गैस ऑफ कर दबा एवं मैगी को गोटे बाउल को बाहर कर दबा। मैगी को ठंडा हवा पाई किछि समय छाड़ी दबा। मैगी आमर ठंडा हो गलानी। एबे सिजाई रखिथिबा मैगी रे मैगी मसला पियाज धनिया पत्तर काश्मीरी लंका गुंड 3 चामच कॉर्नफ्लोर 2 चामच चाउल गुंड आउ स्वाद अनुसार लुण पकाई भल भाबरे हाथ रे मिसाई दबा। मसला मैगी रे भल भाव मिसवा पर्यंत यह हाथ रे भल भाव मिसाइबा। देखंतु मसला आमर मिसी जाइछि। एबे गोटे पैकेट मैगी को एमिति हाथ रे गुंड करि दबा। एबे गुड़ाई रखिथिबा मैगी रे एमिति छोट छोट गुड़ा नहीं बॉल प्रस्तुत करिबा। गुंड करी रखिथिबा सुखा मैगी रे बॉल को कोटिंग करी एमिति सब देखंतु आमर सब बॉल प्रस्तुत हो गला। मोर 2 पैकेट मैगी रे 10टी बॉल प्रस्तुत होइछि। एपटे तेल आमर भल भाव गरम हो जाइछि। एबे तैयारी करी रखिथिबा बॉल को छानिबा। गोटे साइड बॉल आमर भल भाव हो गलानी। बॉल को ओलटाई किछि समय पाई छाड़ी दबा। एबे आमर सब बॉल भल भाव हो जाइछि एवं बॉलर कलर मध्य चेंज हो गलानी। याकू गोटे प्लेट को बाहर कर दबा।
एहीपरि भावे सब बॉल को छाणीदबा। यहाँ पर गरम कड़ाई रे तेल 2 चामच देबा। तेल आमर गरम हो गलानी। एबे कंचा लंका पकाई भाजिबा। परे रसुण को छोट छोट कर काटी देइथिली से रसुण को पकाई अल्प समय पई भाजी कैप्सिकम पियाज पकाई भाजिबा। आ अल्प लूण पकाई सबको मिसाई 1 मिनिट पई छाड़ी दबा। गोटे बाउल रे 2 चामच कॉर्नफ्लोर पकाई अल्प पानी दे बैटर प्रस्तुत करिबा। एबे हमर 1 मिनिट हो गलानी। पियाज कैप्सिकम को टिके भाजी एबे एथिरे 1 चामच काश्मीरी लंका गुंड दे मिसाई देबा। यहाँ पर सोया सॉस टमाटो सॉस चिल्ली सॉस पकाई सबको भल भाव मिसाई गुड़ाई रखिथिबा कॉर्नफ्लोर बैटर को देबा। आ सबको मिसाई अल्प समय पई छाड़ी देबा। आमर एमती अल्प सुखा सुखा हो गले छाणी रखिथिबा बॉल को पकाई भल भाव में मिसाई संगे संगे गैस को ऑफ कर देबा। नहले बॉल गुडाक आमर नरम हो जिवो एवं क्रिस्पी हेबो नाही। खाइबा को मध्य भल लागिबो नाही। यहाँ पर गोटे सर्विंग प्लेट को बाहर कर दबा। देखंतु मैगी मंचूरियन आमर केते सुंदर देखा जाउची। प्रस्तुत हो गला आमर सुपर टेस्टी मैगी मंचूरियन रेसिपी। याकू घरे थरे निश्चित बनातु एवं केमिति लागिला मते कमेंट करि जणातु। यदि मो रेसिपी आपण मानको भलो लागुथाय ताहले मो वीडियो को लाइक शेयर करंतु एवं मो चैनल को सब्सक्राइब करंतु। धन्यवाद।